लोरिक ले मिले बर मोर जीव ह तरसत हे। सुने हों, ये गांव म मल्लिन डोकरी ले बड़े कुटनीन कोनो नइ हे कहिके। जाथंव, ओही ला अपन दरद अउ पीरा ला सुना के देखहूं। मल्लिन दाई, ए मल्लिन दाई। अई कोन हे वो? कहीं काम बुता करत रहो ततकी बेर नारी मन। कोन हस वो? कोन हस? चंदा हरों दाई, चंदा। चंदा? अई कइसना चंदा? काकर घर के चंदा हस वो? राजा महर के बेटी राजकुमारी चंदा दाई। अई, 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 राजा के बेटी अस बेटी? हव दाई। मैं तोला नानचुन के देखे रहेंव वो चंदा। हव दाई। अतेक बड़ हो गे हस बेटी? हव हो। आ बेटी, आ मचोली में बइठ वो गरीबिन घर के, आ। आ बेटी, बइठ वो, बइठ। बइठ। ए वो चंदा, चाय बनाओ बेटी। नइ लागे? अई, तो सुन तो चंदा। कहि ना दाई। ये बेटी, ते कइसे आए हस वो? लोरिक ला खोज के लाना हे दाई। अई, वो दाना के गोसइया ला वो? हव दाई। हाँ, मैं हा तो बेटी, इहाँ एक अगर एक कोरी टूरी टूरा मन ला उहरिया भगाहूँ वो चंदा। जानत हों दाई। हाँ। तभी तो तोर कर आए हों। अई। अउ चार ठन मोहर घलोक लाए हों। चार ठन मोहर लाए हस बेटी? हव दाई। अई, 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 राजा घर के मोहर ह कइसना होथे? चार ठन मोहर। हाँ बेटी, तब तो मैं ह तुरते अभी जाहूँ। अउ वो गरौना लोरिक कहूँचो होही वो। मैं अभी खोज के लाहूँ बेटी। ओला लबारी कहिके लाबे दाई। अई मैं ह तो जनम के लबरी हूँ वो। पेट में रहेंव तभे ले लबारी मारत रहेंव। मोर माँ, मोर दाई ह कथे, "हे, आज हो जाहूँ।" मैं कहूँ, "नहीं, काली।" तहान काली कहि दिस, तहान भूस ले आजे हो गेंव बेटी, मैं लबरी हूँ वो। ए चंदा। काय दाई? अई का कहूँ? ओला कहिबे। हाँ। हमर घर के डोकरा ह। हाँ, हाँ। दूसर घर के गाय। हाँ। अउ दूसर घर के बछरू लाने हे। अच्छा, ओतकीच बात हे बेटी, अउ का कहूँ वो? गाय ह बछरू ला नइ पियावत हे। हाँ, हाँ। दूहे के बहाना ले ओला बलाबे दाई। मैं ह अभी तुरते जाके लाहूँ बेटी। ये चंदा। काय दाई? ये चार ठन मोहर हे कथस, दे तो बेटी, कइसना हे वो देख लेतेंव। हव दाई, देवत हों, रहि, ले ले। दे बेटी, दे वो। ए ले दाई। आय, राजा घर के मोहर हे वो। ये बेटी चंदा। हव दाई। सुन ना बेटी। काय? ये सबे झन देखत हे बेटी। हव दाई। ए कर खड़े रहबे त मैं बदनाम हो जाहूँ वो चंदा। तब एक काम कर बेटी। का दाई? ये दे भीतरी ओ दे। हाँ, हाँ, वो हाँ। हाँ, अंधियार हे कोठा ह वो। हव दाई। जा कलेचुप बइठे रहबे बेटी। हव दाई। मैं ह गरौना लोरिक ला तुरते खोज के लानत हँव वो चंदा। ते जल्दी जा दाई, लोरिक ले मिले बर मोर मन ह छटपटावत हे दाई। हाँ बेटी, सबे के मन छटपटाथे वो। जा वो चंदा, जा, मैं अभी खोज के लानत हँव। जा बेटी, जा। दाई, जावत हँव। जा। ए मने मने मल्लिन गुनत हावो, कहाँ खोजों मोरे लोरी। कोनो देखे हावो काका, कहाँ खोज के तो लानों मोरे लोरिक ला दाई। ए जौने समय कर बेरा में वो लोरी गावत हावे चंदा। लोरी गावत हावे चंदा। नेहा गा के सुनावा। ए ये गड़ौना लोरिक हा, अई, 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 अतेक बड़ चोंगी ला पी के माते परे हे दई। रा तो देखंव कइसना हे ते। हाबे वो, हाबे। हाँ, हाबे। अरे! अरे परलोकिया लोरिक, तैं हा बीड़ी माखुर ला पी के माते परे हस, मोर गाय ला कोन दुही रे? अई, कइसे करथे वो? का होगे डोकरी? अरे बेटा, तें हा इहाँ बीड़ी माखुर ला पी के मनमाने परे हस रे। का होगे तेला बता ना डोकरी। बेटा, मोर गाय हा बछरू ला नइ पियाथे रे बेटा, त मोर गाय ला दूध देते कहत रहेंव रे लोरिक। तोर घर बाड़ी कुकुर घलोक नइये डोकरी, गाय कहाँ ले आ जही? अरे बेटा, तोर बबा लाने हे रे, तोर बबा हा। जियत लबारी झन मार डोकरी। देख बेटा लोरिक, गाय ह पियात नइ हे बेटा, बछरू ह पोट, पोट, पोट करत हे रे। अउ कोनो बछरू मर जही ना रे लोरिक, त तोला बेटा गौ हत्या के पाप लग जही, गौ हत्या के। देख डोकरी, तोर बात में मोला 1% भी भरोसा नइ हे। अउ मोर धरम हे गाय अउ बछरू ह, तेखर सेती तोर सन जात हंव डोकरी। चल रे नहीं तो बेटा। तोर सन पांच जनम में नइ जातेंव मैं हा। अरे चल ना रे लोरिक, लउहा लउहा चल रे बेटा। ले चल डोकरी। चल रे, बछरू मर जाही रे लोरिक, चल। लउहा लउहा लोरिक जावत गा। ले धर बेटा। अरे, अरे, कइसे करथस रे? अरे, अरे। कइसे? सियान सामरथ आदमी मार डालबे रे बेटा। चल ना रे। ए लोरिक, ए दे मोर घर में आ गेंव बेटा। आगे न? हाँ। कोठा कहाँ हे तेला बता डोकरी। अरे रा तो रे, थोकन थिरा ले, दम धर ले। देख बेटा। हाँ, बता डोकरी। मोला तो लागथे, इहाँ के मन कोनो कारू नारू कर दे, तइसे लागथे रे। कारू नारू कर दे हे? हाँ, गाय हा एती ले, ओती ले झचकाथे बेटा। अच्छा? हाँ, बछरू नइ पियाथे रे लोरिक। ले तैं कसेली ल दे, कइसन गाय तेन ला मैं देखत हंव। सुन तो बेटा। हाँ, बता डोकरी। मैं भभूत देथंव, बने फूंक झार के जाबे रे लोरिक। हव, ले दे, भभूत ला दे। हाँ। अउ कसेली ल घलोक दे डोकरी, जल्दी। दे तो बेटा, दे तो रे। ए, गड़ौना हा उत्ता धुर्रा करथे वो। सियान सामरथ आदमी धीरे धीरे रेंगथों दाई। मुंधियार हो गे डोकरी। ए ले बेटा। देरी झन कर तैं हा। कसेली ल घलो देथों रे, बने 2 किलो दूध दूहबे बेटा, दोनों को। अउ दे, मैं देखत हंव। करी मीठी चाय पीबो रे बेटा। ए ले जा रे लोरिक, जा। मैं इही कर बइठे हंव बेटा दुआरी में रे। मैं बइठे रहा डोकरी। बइठे हंव बेटा। मैं देखत हंव कइसन गाय तेन ला। जा, जा। मोर मारे नइ बचे ओ कइसन गाय तेन ला। बने बांध छांद के कहूं 2 किलो दूध नइ दूहूं, त मोरो नाम लोरिक नो हे। अई, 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 कइसे, कइसे, कइसे चमकथस, झझकथस रे, भूत धरे डोकरी। हाँ। तैं गाय परेतिन पोसेस का कोठा म वो? हाँ, तोरे रोगहा। अई, ये गांव में चार झन जनता के बीच में मोला टोनही धरत हस रे। अई? अरे, अरे। लबारी झन मार। अरे बेटा। सही सही बता। सुन। महूं ह 64 जोगनी ल बांधे हंव, मोहबा के महमाई ल साधे हंव डोकरी। लबारी झन मार। अरे सुन ना रे बेटा। बता, बता डोकरी, बता। तोर बबा हा तोला मंतर देथे, ये सुरता हाबे रे? हाँ, सुरता हे मोला। हाँ, त बने फूंक झार के जा ना रे डरपोकना, ये ले ओ भभूत रे। दे, दे डोकरी। ए ले बेटा, ए ले रे। जा बेटा, बने दूहबे रे गाय ला, जा रे लोरिक। मैं इही कर माटी में बइठे बइठे देखत हंव बेटा। बइठे रहा तैं डोकरी, बइठे रहा, मैं देखत हंव गाय ला। मोर बांधे, मोर गुरु बांधे, मोर पार्वती शंकर के बांधे, नदिया बांधे, आकाश बांधे, पताल बांधे, धरती बांधे। कहाँ हस रे गाय? अई, अई, अई। कइसे झचकाथस, चमकाथस रे? डोकरी? हाँ। तैं कोठा में परेतिन अउ मसान दूनों पोसेस का वो? आ, तोरे परलोखिया में मर जातेंव रे। आय? देख डोकरी, लबारी झन मार तैं हा। देख बेटा, कोठा अंधियार हवे। हाँ। अउ गाय ह बलही हे रे, ओकर आगू कोत मुहूं ह बलही हे। अच्छा। हाँ, उही देख के झझक गे होबे, जाना बने आ, बल करके जाना रे लोरी। उही ल नइ बता। जा बेटा, जा रे, जा। जा बेटा। अरे चंदा, तैं इहाँ? तोर खातिर लोरिक। मोर खातिर? ओ गाय बछरू कहाँ हे चंदा? इहाँ कोनो गाय बछरू नइ हे लोरिक। अतेक बड़ लबारी चंदा। मही हा गाय बन के तोर रद्दा जोहत रहेंव कि कब आही मोर लोरिक अउ मया के बंधना म बांध छांद के मया के गीत ल सुनाही कहिके। बेरा ढरे बर जात हे चंदा, अभी मोला घर जाना हे। आ ना लोरिक, थोकिन मया करबो, अइसन बेरा फेर नइ मिले। नहीं चंदा, नहीं। मोर गोसइन दौना मांझर मोर बाट जोहत होही। आ ना लोरिक, अइसन बेरा फेर नइ मिले। नहीं चंदा, मोर ददा चोंगी माखुर के रद्दा देखत चंदा। का? तोर ददा बाट जोहत हे, दौना बाट जोहत हे, अउ मैं बाट जोहत हों तेला कोनो संसो फिकर नइ हे लोरिक? नहीं चंदा, अइसन बात नइ हे। अभी मोला घर जावन दे, काली फेर मिलबो ना, बेरा तो बहुत हे। आ ना लोरिक, थोकिन पासा खेल लेथन, फेर तैं चल देबे, मैं तोला नइ रोकों। देख चंदा, मोला ये तेंदूसार के लाठी, ये नोई अउ ये खुमरी समझ में आथे। तोर ये रंग रंग के खेल हे ना चंदा, मोर समझ में नइ आवय। आ ना लोरिक, मैं तोला मया करे बर अउ पासा खेले बर दोनों सिखा देहूं। नहीं चंदा, मोला जावन दे, फेर मिलबो काली। तोला कसम हे लोरिक, तोर बहिनी के। नहीं चंदा, मोला कसम के डोरी में मत बांध चंदा। तोला कसम हे लोरिक, तोर बहिनी के। नहीं चंदा, मोला कसम के डोरी में मत बांध चंदा, मोला कसम के डोरी में मत बांध। अच्छा, त तैं मोला पासा म जीत जा, फेर तैं चल देबे, मैं ह तोला नइ रोकों लोरिक। ठीक हे चंदा, अतेक कहत हस, त मैं खेल लेथंव। चला। चल चंदा। राजा महर कर बेटी ओ, ओह पासा खेलावय, ए माया में फंसावय। बोलय मोर चंदैनी मोर बरी नय ओ। ले चंदा। खेलो रे बेटा, खेल रे। पासा ल फेंक चंदा। एदे गोंटी रेंगाए ओरी चोरी जिंदगी झन छूटय रे। एदे गोंटी रेंगाए ओरी चोरी जिंदगी झन छूटय रे। एदे मया के डोरी जिंदगी झन टूटय रे। एदे मया के डोरी जिंदगी झन छूटय रे। एदे गोंटी रेंगाए ओरी चोरी। मोर जोड़ी ला वो कोन राखे पहुना के, दाई कहाँ खोजंव। मोर जोड़ी ला वो कोन राखे पहुना के, दाई कहाँ खोजंव। ये के बेरा ओती होगे, नइ मिले सोर खबर। ये के बेरा ओती होगे, नइ मिले सोर खबर। गाय बछरू सपोलिया के धन नइ आही घर। गाय बछरू सपोलिया के धन नइ आही घर। नारी परानी काकर घर खोजंव, नारी परानी काकर घर खोजंव, कोन बताही खबर वो मोर धन के। मोर जोड़ी ला वो कोन राखे बिलमा के, दाई कहाँ खोजंव। मोर धन ला वो कोन राखे बिलमा के, दाई कहाँ खोजंव। मोर जोड़ी ला वो कोन राखे बिलमा के, दाई कहाँ खोजंव। तुमन देखे हव बाबा? ये बड़े, हमर लोरिक ला देखे हस हो? ये तो मैं कहाँ जावंव, कइसे करंव, कइसे लागथे वो? आय? अब मैं का उपाय करके बस्ती डहर जावंव वो? ले भला, मोला कहीं ओखी नइ दिखत हे। बनथे ते काली के दही ला मही बिलो डरे हंव वो। अब उही मही ला धर के बस्ती डहर बेचे कोखी जाहूं। तभे मोर लोरिक के पता मिलही वो। अब वो बस्ती डहर जाहूं ना, सबले कुटनी तो रांड़ी मल्लिन डोकरी हवय या। आय, दुनिया भर के ल बिगाड़त हो, दुनिया भर के ल बिगाड़त हो। ओकरेच करा मोर लोरिक के पता मिलही या, मैं ओकरेच करा जाहूं। मही बेचे कोखी कइसनो करके जाहूं मैं वो। अइले वो मही ले ला वो। अई मही ले ला वो। कस या, ये बकतरा बस्ती के मन एको ठन मही साग नइ खाव का या? आय? मार टट्टर ले अम्मट हे वो। दही असन हे मही मा लदलद ले गाढ़ा या। आजे बिलो के लाने बहिनी हो, ले ला या। कस या, ते परनदिन मही मंगावत रहे या, कइसे होगे या? मार सुकसी अउ मुरई रांधहूं कहत रहे, लानबे दवना मही के तो कइसे भुला गेस या? ले ले ना रोगही। पहिली ठंडा ला देख ले, कतका ठंडा तेला, का मही खाही तोर? ठंडा का करही गा? ठंडा मही साग मा रांधबे, चहकत ले खाबे, कतका सुंदर लागथे, जाड़ में तेन सुहाथे तेन, हाँ? अब वइसे भी तोर मही में कोई सुवादे नइ हे। ओहो, ते मोर मही ल खा के देख, ते खाच नइ जानबे का मोर मही के सुवाद ला, अउ जे खाय ते जानत बस्ती कोनो बलावत हो दे। लानत हंव हो, बड़े लानत हंव, तुंहर घर बड़की केहे रिहिस लानबे कि खो। वो दिखत भर के, बस मन अइसे अच्छा दिखत हे, दिखत भर। ता? काहीच नइ हे, कुछ नइ हे। अई लेवा मही ले लवो। कस या, पूरा बस्ती में किंजर गेंव, अउ कोनो एको झन मही नइ लीस। ये बस्ती में कोनो मही बेचइया आ रिहिस, तइसे लागथे मोला, वो मोर ले पहिली आके बेच के चल दे होही, तइसे लागथे वो। ता दई, ते काले मल्लिन डोकरी घर जांव, तभे मोर लोरिक के पता मिलही। ये मल्लिन दाई घर में नइ हस का ओ? मल्लिन दाई, ये दाई। अई कोन आस वो? ए डोकरी। दाना बहू। त तोर कान ह फूट गे रांड़ी नहीं तो। का करबे वो बहू? सियान सामरथ आदमी वो, कान नाक ह जवाब दे दे बहू। कइसे आस वो दावना? ते वो दिन नइ केहे रहे दाई? हाँ। मही धर के आबे वो, तोर बबा ह अमटहा साग रांधबे कहत हे अइसे। अई, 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 सुनत हस वो दावना? हाँ। काली एक बकतरा के डॉक्टर कर गे रहेंव। ते ह वो? हहो, वो किहिस हे। काय किहिस या? डोकरी अगर मही ला खा देबे, हाँ। तो नाड़ी ह जुड़ा जही कथे वो। अई तोला या? हहो। अई, हाँ। बकतरा डोकरी मन खटिया म पचत ते मन मही साग ला खात या। आ तो तोर तो जांगर चलत हे, कनिहा हा सबे चलत हे वो। अई, अई, अई। मोर मशीन अलग हे वो दावना। अई, तोर मशीन दूसरे मशीन। हाँ, वो भगवान अलगे बना हे बेटी। अई, तो ले ना, ले ले दाई एक लोटा या। का? ले ले न वो। अई नहीं ला वो, तोर बबा घलो गाँव गे हे दावना। कहाँ गे हे या? गाँव गे वो कुची ला। हाँ। धर के चल दे वो, एको पैसा नहीं हे वो बेटी। दाई, हाँ। पैसा नहीं हे। त उधार ले ले वो, मैं उधार में दे दिहूँ या। मैं काकरो घर के उधार आज जिंदगी में नइ खाय हँव, डोकरी हो गे हँव वो दौना। जा ना बेटी, वो इहाँ के सरपंच मन पूछत रहिसे, सरपंच पारा जा ना वो। सरपंच पारा गे रहेंव। हाँ। कहाँ के एक झन मही बेचइया आ रिहिस कथे, बेच के चल दिस कथे, या कोनो नइ लिस वो, पूरा मैं बस्ती ल किंजर डरेंव दाई। ए, जा ना वो, उही डाहन बेच लेबे कथों त जा ना वो। कस या? हाँ। पैसा म नइ लेवत हे, उधार नइ लेवत हे, मैं फोकट में एक लोटा दिहाँ। अरे मैं फोकट के नइ खावँव वो। जा, जा कथों त मोरे सन डिग्री लागे हे। ले देख। ऐ सियान सामरथ आदमी के कोनो कदर नइ हे ये बस्ती में। त का तो झगड़ा लड़त हमें हे? अउ झगड़ा नोहे त का हे वो? ऐ? नइ लँव, नइ लँव कहत हों त अउ ले ले, ले ले, ले ले। सुनत हस दाई? हाँ। ते मही नइ लेवत हे, झन ले मइके। हाँ। दिन भर बड़े बिहनिया के निकले हँव या। हाँ। आय बस्ती किंजरत किंजरत मोर चोटा सुखावत दाई, मोला एक गिलास पानी दे दे या। अई दौना। काय वो? 3 दिन होगे बेटी, मैं पानी कांजी नइ भरे हँव वो। आय? हरिया कुड़ेरा मन जुच्छा परे हे रोगहा मन हा वो। कस या? हाँ। हरिया कुड़ेरा जुच्छा परे कथस? हाँ बेटी। अतका बड़ संसार में मैं कोनो पानी के बिन पिए जियत हों कि नइ सुने दाई? त ते कइसे हवा ल पी के जीथस या? अच्छा। अइसे मुंह फाड़ दे रहत होबे। अच्छा, न वो दौना, जा न उही डाहन बेच लेबे कथों त कइसे मोरे सन बजरी बाजत हस वो? ते नइ देवस, ते हम पानी ले गिलास तोर घर ले हेर के पीबो। अई कइसे जबरदस्ती हे वो? आय? आई, आई, मोर घर दुआर में। आई, आई, आई। ते कइसे करथस वो? आई, आई, आई। कइसे घुस दूँ रास्ता ले? आय, कइसे घुस दूँ ले तो कइसे जाथस देखथों। देखथस त करथस। हाँ। कइसे जाथस तेला देखथों मैं, हाँ, अभी। ये डोकरी कमती नइ, 18 आना ला बिसा झोरी किसबिन हा। ये कहात होही, छोड़ दिही दूसर के धोखा ला, अभी धर के माछा तक चिन्हा नइ मिली कहाँ तक। हाँ। अई गरीबिन के कोनो ही देख रेख नइ हे दाई, ये बस्ती में सरपंच मन घलो नइ सुनाय। देख कइसे दुआरी में घोलन गे तेला। अई जरूर मोला कुछ दार में काला लागत हे एकर घर। जा ना बेटी, जा ना वो, इती बेच लेबे जा। ते नइ घुचस या? अई नइ घुचों वो, बने लागत हे। अई, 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 कइसे करथे वो? अई, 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 अई। मैं मर गेंव डोकरा, ते नइ हस ते जे रोगही हा। अई मोर नट बुलट फेंका गे वो दौना। मर गेंव दाई। अई, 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 अई। अरे, घुच पानी बर जाहूं कहाँ? ए डोकरा, ते नइ हस ते नारी हा मोला बजरी बरोबर मारत हे वो। अई, तोर लहू ल नहा दिहाँ, हाँ। तोर घर के छाती ल मत दिहाँ, रे, छोड़ देबे दूसर के धोखा ल, हाँ। ए, मैं काकर घर जाऊं रे, मैं कहाँ जाऊं दाई वो? अरे, ये लोरिक! अई, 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 कइसे करथस वो? अई, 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 अइसे आशा में त आदमी, अई, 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 कइसे करथस वो? अई, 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 फुगड़ी खेला डारिस वो, दाई। अभी ते कहत रहे। चार झन के बीच में मोला मारत हे बर कोनो छोड़ाय ला नइ आवत हे वो। अभी ते का कहत हे? एक गिलास पानी दे केहेंव त पानी नइ कहत हे। भीतरी में जाहत अड़िया सुत गे। अई, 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 कइसे करथस वो? रा, रा, मोला भीतरी में जान दे, मैं पानी हेर के देखन दे मोला, तबे कर मंजा ल बात। अई, अई, ये पानी नइ हे वो, दौना नइ हे वो, नइ हे। अई, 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 कहाँ गे रोगही हा, चल दिही का वो, उही डाहन वो। अई, अई, का होगे वो? का डोकरी? हाँ। तोहर भीतरी में गे हाँ? हाँ। त वो खिड़की डाहन काय खुसुर फुसुर, खुसमुस खुसमुस, खुसमुस खुसमुस करथे? अई नइ जानस वो दौना, वो रोगहा बन बिलवा हे, आके 3 दिन ले झपाय परे हे। त कइसना बन बिलवा या? बन बिलवा नइ देखे हस वो? हम नइ देखेन दाई, हम देखबो जाथन। अई जा ना उही डाहन बस्ती में कतको घूमत रथे दौना, जा ना। ओ, हम तोर घर के रहत ले काबर हम बस्ती में बन बिलवा नहीं, नहीं, बस्ती में जा बेटी, जा वो। हम तोर घर के बन बिलवा देखबो। तोर पाँव परत हों बेटी, भाग ना वो, जा ना वो। अई, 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 मार डारिस दाई। अरे लोरिक आ ना रे रोगहा, अरे तोरे खातिर मार खात हों रे। अरे लोरिक बचा रे, तोर जगदम्बा हा मोला मार डारिस रे बेटा। अरे लोरिक आ ना रे। के झन के घर ला बिगाड़ दे रे दुखा हा ये। आए हैं। काचा पाका होगे, मारे के लइक हे। फेर एकर चाल ह नइ छूटत, देख, हाँ? अरे लोरिक, बचा रे बेटा, बचा रे। हाँ, देख, अब कइसे देख, एकर पाप ह खुलत हे। देख, बचा रे। हाँ? मरे के पहाड़ों में भगवान के नाव ले किसबिन। तोर सत्यानाश हो जातिस। हैं? या भगवान कहाँ जाए के उमर में तभो ले एकर कुटनी चाल ह नहीं छूटे ले त भला। अई, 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 आ ना रे लोरिक, बचा ना रे रोगहा, मैं तो ले एला मत मार दौना। काबर? मैं मर गेंव दाई। एमा मोर कुछु गलती नइ हे दौना। त ते कहाँ हस? डोकरी मोला गाय दुहे बर बलाय रिहिस त आय रहेंव दौना। गाय दुहे बर बलाय रिहिस हे? हव, गाय दुहे बर बलाय रिहिस दौना। त तोला गाय अउ मनखे म कहूँ फरक नइ हे? फरक हे दौना। का फरक हे? सब में फरक हे दौना। देख, वो कइसना गाय ना, तेला मैं देखहूँ। नहीं दौना। ते रस्ता ला। गाय मरखंडी हे दौना, गाय मरखंडी हे। नहीं दौना, मत जा। मत जा दौना, मत जा। अरे मरखंडीन गाय, तोला मोरे आदमी ले दुहाय बर तोला। आज मैं तोला कइसे दुहथंव छान पान के देखबे तेला। देख दौना, ते मोला झिन मार, मैं राजा महर के बेटी राजकुमारी चंदा हरों, नहीं ते। नहीं ते काय कर लेबे तें? काय कर लेबे तें? नाक ह कटाय देबो तोर सवा हाथ मारे। अतेक बड़ राजा घर के बेटी, शरम नाम के चीज। मत मार दौना। देख दौना, महूँ आज कसम खाथों। काय कसम खाथस तैं, हाँ? काय कसम खाथस? तोर आँखी के सामने तोर लोरिक ला उरड़िया भगा के नइ लेगेंव, तो मोरो नाम चंदा नहीं। का? महूँ रउतइन दौना, दौना कहत लागय। मोर आघू के सामने मोर लोरिक ला त कइसे उड़िया भगा के लेथस, मैं देख। चल दे। मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे। लोरी, मैं तोर बिना नहीं जी सकंव लोरी। तैं मोला छोड़ के मत जा लोरी। मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे रे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे, मोर सुरता कइसे तैं भुला गे। जौने समय कर बेरिया में भैया, तहूँ सुन ले बे रागी, तहूँ सुन ले बे जौया, ए दिन बोले। डेरी आंखी फरकत हे। मोला अइसे लगत हे कि मोर दौना ह कोनो संकट में हवय। चल ना चंदा, अपन घर जातेन। हमन ला तो ये भारत के आधा राज्य में हम शासन करत हन। 12 बछर बीत गे चंदा, फेर मोर जीव ह, मोर प्राण ह मोर घर डहर लगे हे। अइसे लगथे कि मोर दौना ह कोनो संकट में हे चंदा। चल ना चंदा, घर जातेन। अउ एके सन रहितेन तीनों प्राणी। सुबह के भूला यदि शाम के लहुट जाथे ना चंदा, तो ओला भुलाए नइ कहय। चल चंदा, हमन वापिस अपन देश में जाबो, अपन गांव में जाबो, अउ उहें ये जिंदगी ला सुग्घर बिताबो चंदा। चल, चल चंदा। ते पागल हो गे हस का लोरिक? उही दौना मांझर के खातिर इतना लड़ाई झगड़ा होइस हे, अउ ओकरे खातिर मैं अपन राजमहल के जम्मो सुख सुविधा ला छोड़ के तोर संग 12 कोस आके इहाँ विदेश म बसे हंव। अब फेर ते उहें जाए के बात करथस लोरिक? देख चंदा, माता पिता के गोड़ ह ना स्वर्ग होथे, अउ उहें रहिबो ना, तभे हमर मान हे, सम्मान हे। ये भले अतेक बड़ साम्राज्य हे, अतेक हमर राज्य हे चंदा, लेकिन माँ बाप के छांव अउ ओखर आशीर्वाद के बिना न चंदा, ये सब बेकार हे। चल चंदा, जाबो, अपन देश जाबो चंदा, चल। मोर ले भी अतका बड़ गलती होगे लोरिक, ते सही कहाथस। चल महूं दीदी ले अपन बड़े बहिनी समझ के माफी मांग लुहूं अउ तीनों एक संग सुग्घर जिनगी ला पहाबो लोरिक। ठीक हे चंदा, चल। चल लोरिक। कौरू नगर ले आवत हावे। कहाँ हावे मोरे मांझर, सुनत हावे लोरी। नगर नगर न जावे, चंदा जावे भैया। ए जौने सब कर दौना, ए दौना। ये तो मोर लोरिक कस आवाज लगत हे। हे भगवान, आज ओला 12 बछर हो गे, लेकिन मोला तो विश्वास नहीं, तो कोई सपना देखथंव, ख्वाब देखथंव, का देखथंव भगवान? ये तो मोर लोरिक कस आवाज लगत हे। दौना। लोरिक। दौना। लोरिक। दौना। लोरिक। दौना, ये दरवाजा खोल ना, हमन आ गे हन। लोरिक। दौना। हाँ लोरिक। हमन अब वापस आ गेन दौना। अब ये मोर साथ में चंदा घलोक आगे दौना। अब सबो कोई सुनता अउ सलाह से रहिबो दौना। का होइस लोरिक? जब तुमन घर वापस आ गेव, त ये मोर मन में जो भी दुविधा रहिस हे, वो दूर हो गे लोरिक। मैं तो तोर बिना ये गली गली पगली जैसे किंजरत रहेंव लोरिक। हाय लोरिक, हाय लोरिक, हाय लोरिक करके। आज तैं आगेस ना, तो मोला सब मोर दुख भुला गे लोरिक। मोला माफ कर दे दीदी, मोर से बहुत बड़े गलती होगे, ते मोला माफ कर दे दीदी। अब ऐसे गलती नइ होवय। अउ हमन तीनों झन सुग्घर प्रेम सहित हमर गृहस्थी ला बताबो अउ बसाबो। माफ कर दे दीदी मोला। हाँ चंदा, देख बहिनी, ये जतका दिन के किस्मत में लिखा रथे ना, वो तो काकरो टाले ले नइ टले, तो विधि के विधान हे चंदा। अब हमन तीनों झन सुख लगा के ये घर में रहिबो अउ सुंदर जिंदगी बिताबो चंदा। चलो घर डहर। हाँ दीदी। जौने समय कर बिटिया में वो इही धरती के किस्सा, इही भुइयां के गाथा, मोर बोली के भाखा, मोर भाखा के सुंदर, इही धरती के किस्सा, ए जातिन बोले।